Hello check hello. Jogi ji अपना भिक्षा ले ले तैयार भए जाओ बेटा। आयलिया में लियो बैरागी जी, माता हाथा के भिक्षा हो लियो। जय हो बेटा हो दोसारो हो तू दुआरे। खुश दिल से हेलो दी है न माता गई। जोगिया के एक जाग दी है किया गे माता के आता खुशी। जोगी जी अलख बेटा। निरंजन गोरखनाथ की जय हो। माता जी। हाँ बेटा। आपने हमरा भिक्षा दिलिए। बेटा, तोरा झोला में भिक्षा नहीं के की। हे माता जी। हे हो जोगी जी। हाँ हाँ। बेटा, तोरा तो हम झोला में भिक्षा दे रहिए बेटा। माता जी, आपने का हमें भिक्षा देतिए तो हाँ। हम झोला में रहतिए ने, देखियो नहीं छे कते भिक्षा माता जी। हाँ बाबू। वने से एहन पश्चिम से तूफान आयल ना, हाँ। आ पूब धा दे के पैस गेल, सब भिक्षा उड़ेने चलि गेल। ओहो के रहिए जानै छियै? के रहिए बेटा? एगे ननकी। की? एगे हमरा हाथ से भिक्षा के लेलकै? खेला करी नहीं तो कहे जे भिक्षा के लेलकै, ई नहीं देखे छै हमर पुतोह लए के भागलै। की कह रहे? की भेलै गे? के रहिए गे? ते तू करी भगवान है सबके ये दुल्हन दिया खेला करी। हसो तो नहीं हट। खेलकड़ी खेलकड़ी नहीं ने करी। कथी के खेलकड़ी छियै गे? जैने तू खेलल छी तैने पुतोह खेलल छौ। कहाँ छै दुल्हन गे? हे बे। के छौ दुल्हन हे? नहीं, माँ जी छियो माँ जी। हे हे, एने आबऽ तऽ दुल्हन। हाँ माँ जी। एने आबऽ ने हे। की कहै छी माँ जी? एते आबऽ ने। हाँ माँ जी। आय हे दुल्हन, हे हे, एक भोर से जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे। बेचारा का बैसैत बैसैत 2 बज गेलै। ओकरा भिक्षा दे रहियै, किया तू छीन लेलहो? माँ जी। हाँ। जई बेटा के 9 महीना गर्भ में राखलो, 10वां मास जन्म दिलहो। हाय रे बाप, ई की बोलै छै रे? 16 हाथ सारी सोरी घर सरा दिलहो। वही बेटा के नहीं चिन्ह पलिए माँ जी। हे हे। अहें के बेटा हमर स्वामी रहिए। हे गे हे गे, एक भोर से जोगी जी हमरा दरवाजा पर बैसल रहे बेचारा। गे माँ भिक्षा दे, गे माँ भिक्षा दे। आ भिक्षा दे के बेर में बेचारा के तू भिक्षा छीन लेलही। आ बेचारा उ बैसल बैसल हमरा दरवाजा पर समय के बिता देलकै। धोछी, तोरा लाज नहीं होइ छौ? आगे एक सौ बेर पुछलियै, जोगी जी तू हमर बेटा छहो? कहलकै, नहीं गे माता जी, हम गोरखपुर के विमल बैरागी छियै। आगे तू केना के कहै छी जे अहाँ के बेटा छी, हमर घर वाला छियै? आगे छुथरनिया, कनियो तऽ तोरा मुँह में लाज नहीं आबै छौ? आगे आगे हे गे, तोरे पाप समय गेलै जे पोपीपुर में हमर जवान बेटा घर से निकलि गेलै, बुझली नहीं? आगे सौतनिया, आगे आगे तू शर्म तो है गे? मार। दै छी कथी लगे? हे गे, हे गे, चाली जाई है नहीं हरा बान धोती गे, पूरा गरिया के जाई है। गे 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 गे। मार। हे गे। मार ना गे। तो शर्म नहीं लो, अगे शर्म नहीं लो तोरा कनियोटा? मार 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 मार। हे गे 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 गे। ए, हे। हेगे मर जेतो हेगे। ए रे कोढ़िया, तू कथी ला बाप बाप चिकनै छी रे? एहो बाप ओ, एहो बाप ओ, दादी लागि गेलो। ए बे, ए बे, मोर गेलो। मर जेतै तऽ मर जेतै, भने मर जेतै। हेगे देखी ने हेगे। हे गे नौटंकी वाली, हे गे। हे। उठ, उठै छी केना गे? उठ उठ। छुथरनी आनतन ओइ। ए। बेचारा जोगी के लीलो के भेज देलकै छुथरनी। ए बाप, छाती फाटि गेलै लागै छै। हे गे, देखबू तो, देखबू तखनी नहीं मारी, नहीं मारी। तोरा मारे ला आबै छौ खेलकड़ी नहि तन मारे छी कि बचा के मारे छौ? एकरा के लिए पकड़ के चुप। अरे बाप, हे गे, ई छोरी हे रे, कतऽ रही छोरी? अरे छुथर नहीं आना तऽ ले हमरा सिखबै ले। हे गे, हे, उठली। हे गे, उठ उठ, हमरा सोच से निकालो ने, गले निकल को न गए धोछिया ही कहीं के नहतन। ई लागे जो ठलिया गेलो है, देखी केना उठै छौ, पकड़ तऽ। छुथर नहीं कहीं के नहतन। हे गे हे गे हे गे। हे हे हे। हे गे, हट हट, हट हट, हमरा दे ने एकरा कन। हे गे हे गे, हे, मुंह में के लाठी ठूस दियो गे। आगे क्या न उठे छी गे? सरवर। छुथरनी कहीं के नहतन। और गे। देखी ने केना कठुआल छै गे। आगे। माजी। हे गे, हे। और ये उठ ना माजी बाली। पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं सुरेश उठे यादव चिकन के लगे। नातिन, आप हैं सोनाक्षी कुमारी की तरफ से भगवान के दरबार में 11 रुपए का पुरस्कार आया है और आप हैं रामू यादव के पोता विधान कुमार की तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ है 21 रुपए का पुरस्कार आया है। और आप हैं अशरफी शाह, घर रुपोली, लक्ष्मण कुमार, राजा कुमार एवं आशीष कुमार की तरफ से 101 रुपए का पुरस्कार आया है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सिमा देंगे मां सरस्वती। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे गे, उठली गे। ए हैया बनाही हमें है रहब। हे गे, आय रे बा, हे देखी रे। ए हैया बनाही हमें है रहब। ए सासु जइबै हे गोरखपुर नगरी। आ मारबा है आय है। माँ जी। एगे माँ जी बाली जो है वो ने। गौना करा के घर कहबर में दा देलकै, आ जोगी बैरागी के रूप में मुंह देखबै ले। हे गे भाग रे गे। आगे माँ है। हे गे, हे गे भाग, हे गे। बताहो अर्चक है। हे गे भाग, हे गे भाग, हे गे भाग। ए रे, तोरा की कहियो, हमरा तो कुछो न पूरे छै। आ नहीं ते दुनू टा बीच में गल्ला पर मसाला पीस के पी जेतो। ए रे, तोरा घर में लड़ाई नहीं होइ छौ रे? अरे। एक बेर जब ठलको ठलाइए जेबी। छुथरबा न त अपना कन जे हो हो होइ छौ तखन नहि हल्ला करै छी। हमरा कना हे बता की केना करे चौबरी जब मार पर बड़की बा बीच से भाग जो, हे गे भाग जो। फारा जेहन के बांध लको, एक ठुनका दे दो तो चलिए जी। माँ जी। की छै माँ जी? बाबूजी यो। अब ले। नहीं, हे गे, तोर भर के दियारे छौ। माँ जी यो। हाँ। हमें नहीं देखलिए बाबूजी के माँ जी। शर्मो न होइ छै मोगिया के कनियोटा। तखनी से नहीं देखलकै, अखनी देखलकै। माँ जी, माँ जी। हाँ, की छै? बाबूजी के कहियो ने चल जात। की हो हो हो, एकर सब बुढ़वा दियरिये छियो। नहीं नहीं, देखलिए एकर ढचा रखन, देखलिए नहीं जे केहन रहे। तें लऽ कऽ ने कहै छियौ, जते बूढ़ पुरान छै सब एकर छोटका दियर छियै, आ जते छौड़ा सब, सब एकर ससुर भेलो। हे गे बड़की माय। की छै रे? जेना जाना तोहर पुतोह करै छौ ने, गढ़िया में सब सीख लेतै। काल्हि से एना चलते ओकरो आंगन घर दुआर में। माँ जी। हमरा माँ जी आ माँ जी नहीं कर, बुझली ने? अहाँ बीच से हट जाइए माँ जी। क्या बीच से हट जेबै? एकरा मार भी आगे। कथी लपोपी नगरी अइलैये सास। एगे जोगी महात्मा छै, कथी ले एकरा हैरान करै छी? एकरा जा दही। अहाँ के बेस बुढ़ा गेल, आँखि कमजोर भए गेल माँ जी। एने सुन, तू हमरा सिखा नहीं, बुझली कि नहीं? ओ नुकबैया किया? नुकबै छै नहि गे, तोरा देख के डर, तोरा डर से नुका रहलै ये। उ जोगी महात्मा छै, तोरा सब तोरा जकाँ करता है आगे? और गोरा के पुतहु नहि छै गे? माँ जी, ए है कथी ले है गोपिता हुए न हो पैमनमा आयल है गोपी नगरी कहे। जो ने बगल भए के जो। हेलो, ए है कपिल तो अहु अइला, ए है कपिल तो अहु अइला, स्वामीनाथ अइला है गोपी पूर कहे। गे हे। हाँ? तोरा कहै छियौ ने कि एकरा तू नहि। हे गे बरसी मा, हे गे। आँय? बैग जो हे गे, नहीं तो छाती पर मसाला पिसतो ने। हे हो जोगी जी। हाँ माता जी। तू दोसर दरवाजा चलि जा बेटा। हे माता जी। हाँ बाबू। हे गे बड़की माय। हे गे हे। हे गे। की रे? एगो बात कहियो, कही ने की? की कहै छी तू? सब खेलिया जोगिया के चौकरे द्वार से भगा। हे हो जोगी जी। हाँ माता जी। बेटा, दोसर बेर घूर फिर के हो तोरा हम गुदरी पुरान दे देबो बेटा, तखन चलि जा दोसर दरवाजा बाबू। ठीक छै माता जी, अपना रास्ता कहियो छोड़ देला, हम चल जाए। हे गे हे, जोगी के जा दही। रास्ता पर क्या तू खड़ा भेल छी गे? माँ जी। हाँ। अहाँ के ठकि के भागि जात माँ जी। हाँ, तकरा की करियो, रास्ता में जोड़ दिए? एने आबू। है गे माय। माँ जी यौ। हाँ एने आबू ने। अहीं टा तऽ एगो बात राखै छी। अरे बा हे छोरी की सुनै छै? ई डिठलप्पर छियो गे। माँ जी अहीं टा तऽ बात राखै छियै माँ जी। अगे अगे लाबड़ी की तू सुनै लाबै छी गे? की गुदुर गुदुर करै छी? आब सुन के जे की गुदुर गुदुर करै छी, की गुदुर गुदुर करबै गे? हे गे, भागि जेतो तऽ कोई नहीं एतो। की कहली? भागि जेतो तऽ कोई नहीं एतो बचबै ले, पुलिस जे लए जेतो पकड़ के। ई भाग जेता बोले रहे गे आगे। एगो बकरा सुन लियो। कथी के गे? सुन आ, चल गे बुढ़िया डगा डगी, स्टेशन पकड़ देबो हवा गरी। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी, स्टेशन पकड़ देबो हवा गरी। हवा गरी में तेरे ने बुढ़िया नाच मेले में। हवा करी में तेले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। हे रे, एकरा कुछो होइ छै रे? कुछो हे के तोरा कुछो मिर्गी उठै छौ? सुन आगे? ली, सुन लियो कहियो। हमे तऽ नहि सुनलियै, तू सुनली ने? हे गे, वएह ले कहै छियौ, कते लोग छौ जमा, ओहि बीच में तू पुतहु नाचै छी। माँ जी। हाँ। आइ देखै छी अपना के लड़ाइ होइ छै, सुनै वाला कते ये। माँ जी घर जरने, माँ जी घर जरे गमार लूटे। हाँ। लोग सबके कते बढ़िया नटंगी देखे में लागैया, अहाँ नहि करबाबै छियै? हमे करबाबै छियै गे? हमे करा रहलियै ये? माँ जी। हाँ। एगो बात करबा, 1 मिनट 5 मिनट के समय हमरा जोगी से बात करे के दियो। हमरा लग से अलग भए के होइ ने, खड़ा रह। तोरा की 5 मिनट के समय देतो गे? अहाँ के बेटा से मिला दे माँ जी। हैं? की कहली तू? अहाँ के बेटा से मिला दे माँ जी। तू बेटा से मिला देबही? हाँ माँ जी। अच्छा ठीके छै, हम तऽ देखै छियौ तोरा जे तू की से करै छिही। एक आवश्यक सूचना, आंगन में मुंडन हो रहा है। माता एवं बहनों से आग्रह है कि केश परसने के लिए जाने का कृपा करें। बच्चा का मुंडन हो रहा है, आप तमाम माता बहनों से आग्रह है कि केश परसने का कृपा करें। माँ जी आ जाइयो ने। हमे नहि जा सकै छियै कतहु। नहीं जाइयो ने माँ जी, पहले जाइयो ना माँ जी यो। माँ जी। हाँ। अहाँ जाइयो ने। आ जगकर्ता बाबू के कहना छै आंगन में बाजा नहि छै, मुंडन होइ छै तऽ मुंडन के गीत कहियो। तऽ माँ जी अहें बूढ़ वृद्धा छियै, अहें कहियो माँ जी। के तोरा नहि आबै छौ? माँ जी हमरा अभी नहि आबैये माँ जी। हाँ। अच्छा अहाँके बेटा ओ नहि छी माँ जी? नहि, हमर बेटा नहि छियै। माँ जी अहाँके अनचीन भए रहल ये। हमे तोरा कहै छियौ, तू बात के मान जा दुल्ही। हे हे, गौरखपुर के विमल बैरागी छियै, बुझलहो ने? आ कथी ले ओहि बेचारा के तू तंग करै छहो? माँ जी। हाँ। कल के बाजा नहि छै आंगन में, एकोटा मुंडन के गीत सुना दियो माँ जी। की कहलह? मुंडन के गीत एगो गाबि दियो, बच्चा के मुंडन होइ छै। मुंडन के गीत कहै छै कहै ले? हजमाल रम लरम से कट है बबुआ के बाल रे, बबुआ छै सुकुमार रे ना। हजमाल रमल रम से कटिए बबुआ के केस रे, बबुआ छे सुकुमार रे ना। हजमाल रम लरम से कट है बबुआ के बाल रे, बबुआ छै सुकुमार रे ना। हजमाल रमल रम से कटिए बबुआ के केस रे, बबुआ छे सुकुमार रे ना। अजमाल रम से कट है के तोरा सब कुछ देबो दहेज बबुआ। कटिए के तोरा मौसी देबो दहेज। बबुआ नरम से कट है के तोरा दीदी देबो दहेज। हजमाल रम से कटिए के तोरा दीदी देबो दहेज। बबुआ मन रम से कट है बबुआ के बाल रे, बबुआ छै सुकुमार रे। रमल रम से कटी है बबुआ के केस रे, बबुआ छे सुकुमार रे ना। अजमाल रम नरम से कट है बबुआ के केस रे, बबुआ छै सुकुमार रे ना। मजमहल रमल रम से लौवा रमल रम से कटी है बबुआ के केस रे, बबुआ छे सुकुमार रे ना। बबुआ के लरम से कट है के तोरा डाला देबो दहेज। बबुआ के लरम से कटी है के तोरा डाला दहेज। बबुआ के लरम से कट है के तोरा डाला देबो दहेज। अजमा लरम से कटी है के तोरा डाला देबो सदेश। अजमा लरम लरम से काटे बबुआ के बाल रे, बबुआ छै सुकुमार रे ना। लहुआ लरम से काटी है, ए लहुआ लरम से काटी है बबुआ के केस रे, बबुआ छे सुकुमार रे ना। अजमा लरम लरम से काटे बबुआ के बाल रे, बबुआ छै सुकुमार रे ना। ए लहुआ लरम से काटी है बबुआ के कहू केस रे, बबुआ छे सुकुमार रे। ए ठीक है माँ जी देखे जाइए। बड़की मागे हाँ पोता के मुरन दियो। हाँ रे। हे के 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 बड़का बुआ सिखल को गावे ला कि के सिखल को रहे। हे रे। जाइए माँ जी। आए जोगी जियो, जोगी जी। हाँ माता, हाँ। माता कह रही हमरा। ना ना, हम कहलिए माता जी आबि गेलै। अच्छा जोगी जी, अहाँ स्वामी नहीं छियै? हे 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 बेचारी, हे अलग से बात कर ना, में तो तू सामी कहै छ, कोनो दिमाग आर खराब तऽ नहि भए गेल जोगी जी। हाँ हाँ। अहाँ असली जोगी छियै? हाँ, हम असली जोगी।